जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। जेल मा घलो कालीचरण के बाबागिरी, कैदी अउ कर्मचारी ला देथे धर्म के प्रवचन, गांधी ला गाली दे के बाद 52 दिन ले कैद मा। छत्तीसगढ़ पुलिस के गिरफ्त मा अंतर्राज्यीय ज्वेल थीफ, 3.5 करोड़ के 6.5 किलो सोना के गहना बरामद, आंध्र प्रदेश के ज्वेलरी शोरूम ले करे रहिस चोरी। उत्तर प्रदेश म कवासी लखमा ह ग्रामीण के घर तखत म बइठ के खाइस चावल चटनी, महिला के संग बनाइस झाड़ू। भूपेश बघेल कल बिलासपुर दौरा म 313 करोड़ रुपए के विकास कार्य के देही सौगात। कर्नाटक म बजरंग दल के कार्यकर्ता के हत्या मामला म आठ लोगन गिरफ्तार, गृह मंत्री अरागा ज्ञानेंद्र बोलिस स्थिति नियंत्रण म हे। उत्तर प्रदेश के विधानसभा चुनाव म राजनीतिक लुकाछिपी अउ फरारी के नवा आयाम गढ़त हे धनंजय सिंह। रूस यूक्रेन युद्ध म पीएम मोदी ले लगाए गइस मदद के गुहार, यूक्रेन के राजदूत के अपील, पुतिन ले करिस बात। मध्य प्रदेश म एकतरफा प्यार म पागल युवक ह छात्रा ल यूनिवर्सिटी के सामने ले करिस किडनैप, जयपुर ले जाके करिस रेप, हुइस गिरफ्तार। रूस यूक्रेन युद्ध के बीच सेंसेक्स 2700 अंक गिरिस, इतिहास के चौथा सबले बड़े गिरावट। बिहार के सिवान, भागलपुर संग दर्जन भर जेल म एक संग छापेमारी, छाने गइस कोना कोना, कैदी मन म मचिस हड़कंप। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।